తంత్రం యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం శుక్రవారం రోజు మహాలక్ష్మీదేవి యొక్క వసుంధరా సూత్రాన్ని పారాయణ చేద్దాం గురువారం రోజు ఈ వసుంధరా సోత్రాన్ని ఎవరైతే పారాయణ చేస్తారో వారి సర్వ మనోభిష్టాలు సిద్ధింపజేస్తుంది మహాలక్ష్మి కనుక ఈ వసుంధరాదేవి సూత్రాన్ని ప్రతి శుక్రవారం పఠించి మహాలక్ష్మి కృపా కటాక్షాలకు పాత్రుడు అండి వసుంధరా సూత్రం जय जये जलाधारे जलशीले जलप्रदे यज्ञसूकरजाये त्वं जयं देहि जयावहे मङ्गले मङ्गलाधारे माङ्गल्ये मङ्गलप्रदे मङ्गलार्तं मङ्गलेशे मङ्गलं देहि मे भवे सर्वाधारे च सर्वज्ञे सर्वशक्तिस्समन्विते सर्वकामप्रदे देवि सर्वेष्टं देहि मे भवे पुण्यस्वरूपे पुण्यानां बीजरूपे सनातनी पुण्याश्रये पुण्यवतामालये पुण्यदे भवे सर्वशस्यालये सर्वशस्याड्ये सर्वशस्यदे सर्वशस्य काले सर्वशस्यात्मिके भवे भूमे भूमिपसर्वेष्वे भूमिपालपरारुणे भूमिपानां सुखकरे भूमिं देहि च भूमिदे इदं श्रोत्रं महापुण्यं प्रातरुत्ताय पटे जन्म सुषभवे बलवान् भूमिपेश्वरा